सिल्लू। सकीना तू ही तो शाही। अंदर केर आहे? अंदर केर कोने? आऊं पुछा थी अंदर केर आहे? सकीना हद खां वधण जी कोशिश न कर। तो मूंसां मोहबत कई आहे, तोखे मुंहिंजी हर ख़ुशी बर्दाश्त करणी पवंदी। हाँ ढोलना, इहा भी तो मोहब्बत आहे जंहिंमें आऊं पंहिंजो सभु कुझु बर्बाद करे वेठी आहियां, सिर्फ़ इन उम्मीद ते जो तूं मूंसां शादी कंदे। शादी? शादी तो तोसां ज़रूर कंदसि, इन करे जो आऊं बेवफा न आहियां। आई जंहिं ॾींहुं तो बेवफ़ाई कई त यादि रखजांइ, उन ॾींहुं तोसां प्यार करण वारी सकीना लाॻण बणिजी वेंदई। तोखे शायदि ख़बर न आहे बंबूरी, सिल्लू बदमाश औरत खे हमेशा पेर जी जुती समझदा, एक लाठी ॿी पाती। उस्ताद सिल्लू, तोखे रईस जलाल खान घुरायो आहे। ओ रईस जलाल हाज़िर आहे। असां ॿुधो आहे तुंहिंजो निशानो कॾहिं ख़ता न थियो आहे। निशान तूं ॿुधाए, मिटाइण मुंहिंजो कमु आहे। वरियाम असांजो दुश्मन आहे। ओह वरियाम, हू चाबलू, वो असांजे इज़्ज़त जो कातिल आहे। वरियाम खे गिरफ़्तार करण खां पहिरीं बिल्लू शीदी खे गिरफ़्तार करणो पवंदो। मूं फ़ैसिलो कयो आहे बिल्लो, तो जेतिरो जल्दी थी सघे वरियाम ऐं ज़ीनत जी शादी कराइजे। इहो फ़ैसिलो तो वाह जो कयो थी मंसूर। ऐं इन ही शादीअ में मंसूर आबाद जा सभी माण्हू शरीक थींदा। ओ ख़ुशि करे छॾियई मंसूर। अस्सलामुअलैकुम चाचा। वालेकुम सलाम दिए सकीना। चाचा तालिब, तो मूंखे कीअं सुञातो? बेनूर आहियां त छा थी पियो, सुञाणप वारा नेण त मौजूद आहिनि। चाचा पाणी भरण पे वियसि त सोचियमि मलूका खे बि वठी वञा, पर हीअ मलूका आहे किथे? सकीना अची वई? आउं तुंहिंजे इंतज़ार में वेठी हुयसि, हल पाणी भरे अचो। अदी मलूका ॻाल्हि त ॿुध। कहिड़ी ॻाल्हि आहे? घर महिमान आया आहिनि। महिमान? हाँ चाचा तालिब, हिकु हूर परे जहिड़ी छोकिरी सां गॾु हिकु जवान मुड़सालू बि आहे। उस्ताद हूदिस बिल्लू। इन जो मतिलबु आहे हाणे असांखे जबलनि ते वञण जी का ज़रूरत न आहे। बिल्लू ऐं वरियाम ॻोठ में आहिनि। ॾिस बचुल, जीअं सरदार सम्झायो थी तीअं कजां, अगरि का गड़बड़ कई अथई त पोइ मूंखे चङी तरह सुञाणी थी। बाबुले सीरे शुमा बिमले वशमा। मार दिवस आए हद तक को लगी मुझे टंग बनी छड़ी थई ऐं चवी तो धक तो कोन लगो थई, धक तो कोन लगो थई। आए आया घर की जो घर किथे है? ओ थोरो परे आहे। हलां तो के छड़े जा। आए आए मुके कच्छ में खां। अच्छा में तोखे के बिसी वठे तो पोए मुसा थोड़ी हमदर्दी कर न भला। अच्छा है जी भेट थणी। ये सब छा है? बिल्लू तो ते यो इल्जाम है तो हवेली जी बानी बजू सां मोहब्बत कई है ऐं तोकरी सां जरूर मिलती। वठेलोस वैसा ही आहे गोठ जो बहादुर नौजवान बिल्लू जेको हाजी बानी बच्चू सां मोहब्बत थो करे। मोहब्बत? बिल्लू
तो ते इल्जाम है तो असांजी इजाजत का सवाइ असांजी बानी बचुल से मोहब्बत कई है। तोखे इन गाल जी खबर है तो असां तोखे इन जी कड़ी न इबरतनाक सजा दई सकूं था। पर असां तोखे एक शर्त ते आजाद करे सकूं था। चइबो त हाणे रईसन जूं भी ये फेरियूं घेरियूं आहिनि। बिल्लो तमीज़ सां ॻाल्हाए। तू एक जागीरदार सां मुखातिब आहीं। तो बात सां ॻाल्हाए जागीरदार। वो जनरल होश मोहम्मद जो औलाद साम कलाम आई। जंहिंजी गजगोड़ में तो मुंहिंजा औलादम तब्दीली दावा। बिल्लो असांखे तुंहिंजी इहा ॻाल्हि ॾाढी पसंदि आई। तूं वाकई बहादुर आहीं। तोखे असांजो हिकु कमु करणो पवंदो। उन्ही खां पोइ तूं वञी मोहब्बत मां साफ़ साफ़ ॿुधाए तो चाही छा थो? वरियाम खे त तूं सुञाणी थो। तूं मुंहिंजो जिगरी यार आहे। इहा असांखे ख़बर आहे। पर हू असांजो दुश्मन ऐं असांजे इज़त जो कातिल आहे। असीं हुनजे सिर जे बदिले में तोखे एतिरो कुझु ॾींदासीं, एतिरो कुझु ॾींदासीं जो तुंहिंजूं 7 पीढ़ियूं पई खाईं। जागीरदार तूं मतलब इहा ई नादान आहीं। जॾहिं तोखे ख़बर आहे त वरियाम मुंहिंजो जिगरी यार आहे त पोइ हिक यारत खे दौलत जी लालच ॾेई सिर वठण थो चाहीं। बकवास बंद कर बिल्लू। आऊं चाहियां त तुंहिंजे जिस्म जा गभा गभा कराए सघां थो। आऊं चाहियां त तुंहिंजो लाश पंहिंजनि शिकारी कुतनि खां खाराए सघां थो। खुश नसीब आहे उहो दोस्त जेको दोस्त तां कुर्बान थी वञे। तूं भुलियल आहीं जागीरदार। वरियाम खे गिरफ़्तार करण खां पहिरीं तोखे मुंहिंजी लाश उतां लंघणो पवंदो। ॾिसी छा थो हलाए गोली। ऐसा हुकुम करियो उछलायो शिकारी कुतनि में। ही कुतनि जो खाज न थींदो आहे बुज़दिलो। मुड़िस आयो त दूर अचो। खुश रहो मुड़िस। वाकई तूं बहादुर आहीं। हिकु दफ़ो वरी मञणो पवंदो। जेकॾहिं तूं बचल जो प्यार चाहीं थो त बचल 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 जो सहारो वठी मूंखे बुज़दिल न बनाए जागीरदार। वरियाम जहिड़े यार तां अहिड़ियूं 1000 बचलूं कुर्बान। आऊं वञा पियो जागीरदार। जेके गोलियूं हलाइणियूं अथई हलाईंदो रहो। ॾिसो शाबा साईं हलास गोली। न बिल्लो बहादुर आहे ऐं बहादुर खे ईअं न मारबो आहे। बचल तूं केला थी वञी? उन गैरत मन जे पुठियां जंहिं यार खे बचाए लाइ पंहिंजी मोहब्बत कुर्बान करे। बचल तूं असांजी बानी आहीं। एतिरो उॾामण जी कोशिश न कर। तुंहिंजे रग रग में असांजे ग़ुलामीअ जो ज़हर भरियल आहे। भुलियल आहिनि जागीरदार। ग़ुलामी क़बूल करण वारा भी इंसान हूंदा आहिनि। उन्हनि जे सीने में भी दिलियूं हूंदियूं आहिनि। उन्हनि जूं भी उम्मीदूं हूंदियूं आहिनि। हू पंहिंजे हुकुम जी बाहि सां असांजो जिस्म त जलाए सघे थो पर दिलियूं नथो ख़रीद करे सघे। ओ बानी गुस्ताख। तुंहिंजे ॻाल्हाइण जो इहो अंदाज़। बाग़ी हमेशह ईअं ॻाल्हाईंदा आहिनि जागीरदार। आऊं बि नवेले जी बाग़ी आहियां। आऊं वञा पई। जेकी गोलियूं हलाइणियूं अथई हलाईंदो रहो। गैरतमंद जवान मुखे पाण सां गॾु वठी हल। अस्कर मकार औरत ये सब तुंहिंजी चाल हुई। मूं जेकी कुछ कयो सो गुलामी हो पर तुंहिंजी गैरत ऐं बहादुरी ॾिसी मां भवेली सां बगावत कई आहे। हाँ बिल्लू हींअर मुंहिंजो मरण जीअण तोसां आहे।
तू वन बिल्लू मुझ किस्मत में तुझी का बकवास ॿुधण से त्यान आऊं वरिया में बिलू शीधी के पाणी ॾिसी ओ सिल्लू बदमाश घर गोठ में रहनो तई त असला बसारो न त तो हलियो सकीना न के बैठी वन हल खुद हलो सिल्लू पत्थर आहे आई पत्थर सा सिर टकराना जायो आहे दुश्मन जा सीना चिरो भाई ॾियो त भाइयों बचायो लाशुनि जा मीना ठाहियो पर ही शादी हरगिज़ न थिए खपे उस्ताद सिल्लू असां दुश्मन जा सीना चिरंदासीं असां शादी वाले घर के ॿाहिरि ॾेई छॾींदासीं आज अड़ी तबाही थी जो दुश्मन कभी भी ना उस्ताद सिल्लू आज बर्बादी जो वो तमाशो ॾिसंदे जो हमेशा खुश थी वेंदो आज मंसूराबाद के लाशन जो मीनार बनाई दासी आम शहर शहर बस्ती बस्ती गोट गोट आउट आया झिलक आउट झोल आउट आई राधण आउट त पोइ वञो हिन धरती के दुश्मन जे रत सां लाल करियो वञो ये सिल्लू जो माण्हू आहे मम्मी त सकीना खे ॿुधायां सिल्लू तू मुझे हुंदे गोठ जी इज्जत न था लुटी सकी आखिर तू चाहे छा थी मां चाहियां थी त थोड़े ॾींहंनि जे जीअण ख़ातिर तू ज़ुल्म ज़ोरी छॾे मूंसां शादी कर जीअं तूं चाहींदी तीअं थींदो
बेरी आऊं तो सा प्यार करा थो ऐं तो सा शादी जरूर कंदस। शादी? हाँ शादी। ढोलना अच्छा मुंह तो क्या गलत समझो सिलू। या शादी हींअर थींदी है न बस। ढोलना हीरत मुझे मेहंदी आहे। हाँ तो एक बदमाश सां मोहब्बत कई है ऐं बदमाशन जी शादियूं हीअं थींदियूं। सिलू मूं तो सब प्यार कयो तो मारे बिल्लू अञा न आयो आहे। खुदा ख़ैर करे। सरदार ही तोहफ़ो कहां ॾे मोकिलियो आहे? पंहिंजो जॻह यार बिल्लू मरी वियो। सरकार ते अॼु जो हमलो कयो बिल्लू जे रत जे के फुटे जो सां वठंदासीं। हाणे हलो देर न करियो। तव्हांजे वञण खां अॻु असीं हिते वेठा आहियूं। पंचाला पुत्र असांजी आहे। हिन जो बदिलो अॼु हिकु थींदो। उस्ताद हुकुम भाई लॻियो भॼो करे छॾी सलू। अॼु मञणो पियो त तूं वाकई बहादुर आहीं। बे सरदार सॼो गोठ साड़े पंहिंजा वफ़ादार साथी माराए तुंहिंजो दुश्मन तुंहिंजे साम्हूं बीहार अथमि। इन लाइ जो हिन जो मौत मुंहिंजे हथनि सां लिखियल आहे। सरदारीअ जो चोगो ढके हाणे तूं मूंखे मासूम ॻोठनि खे बेवकूफ़ नथो बना सघीं। इन ये करे जो हिन ॻोठ जो बचो बचो हाणे सुजाॻ थी चुको आहे। हाणे हिन ॻोठ वारा न तुंहिंजी सरदारी क़बूल कंदा न सरदारी निज़ाम खे। इहा ख़बर तोखे सुबुह जो पवंदी। वठी वञोसि। अहिड़ी मार ॾियोसि जो मौत जा वार बि कान डारजी वञनि। वठी वञोसि। वठी वञो लॻे। केरु आहे? हीअ मंसूर आबाद जी कली आहे सरदार, जंहिंखे गुल बनाइण लाइ आउं तुंहिंजी हवेली में थियमि। शबाब मूं वटि आहे, शराब तूं ॾींदे त ज़िंदगी ऐश गुज़रंदी। ऐं हा तूं चाहीं त हिन सां पंहिंजो दिलि बहलाए सघी थो। पहिरीं तूं हिन जो दीदार त कराए, पोइ असीं पंहिंजो मशवरो ॾींदासीं। छा तूने छोकिरी खे सुञाणी थो? कमीना, ये मुंहिंजी धीउ आहे, ये मुंहिंजी धीउ आहे, ये मुंहिंजी धीउ आहे। सुठो बहानो आहे। ईअं छो न थी? हिन छोकिरी तुंहिंजी नियत ख़राब आहे। चलो खबरदार, अॻियां वधण जी कोशिशि न कर सरदार। चलो
बेगैरत के पाण खां परे रख। ये असांजे इज्जत गैरत ऐं शोहरत जी कातिल आहे। ऐं सभ खां पहिरीं उन बेगैरत पहाड़ीअ खे ॾिसंदुसि जेको असांजे इज्जत जो कातिल आहे। बस पुत्र, बस कर। हाणे तोखे हिन हवेलीअ में गूंगी ऐं ॿोड़ी थी ज़िंदगी गुज़ारणी पवंदी। तूं छा चई रही आहीं मलुका? ॾिसंदे ॾिसंदे छा थी वियो? मूंखे फौरन कोठ वञणु घुर्जे। वरियाम जी ज़िंदगी सुवाल आहे पुट। मंसूर, तोखे वरियाम जी मदद करणी पवंदी। काश न उभरे हा सूरज ही मोहब्बत जो। काश न उभरे हा सूरज ही मोहब्बत जो। को गीत न गूंजे हा काह न निकले हा। काश न उभरे हा। तब खून मोहब्बत सा शादी तमलहाई सू। है काश न उभरे हा। कदम हवेली अंदर आया। हिन असांजे पर्देदार न्याणीअ खे ॾिठो। हिन खे अहिड़ी सज़ा ॾिबी जो धरती ऐं आकाश कंबी वेंदा। तूं केतिरो बि ज़ुल्म सितम कर,
पर मुझे गैरत ऐं बहादुरी नथो ख़त्म करे सघी सरदार। ॾिसी छा पियो, हलाए गोली, हलाए गोली, हलाए गोली। तो ही छा कयो मंसूर? कमदार एक बेगुनाह जे रत सां हथ रंगण ते चाहिया ऐं मूं हिन बेकस मजबूर इंसान जो बदलो वरितो आहे। त पोइ मुंहिंजी गोलीअ जो निशानो अॼु तूं बणजंदे। बाबा तूं भली गोली हलाए। तूं कहिड़ो इंसान आहीं जंहिंखे पंहिंजी औलाद सां प्यार कोन्हे। मरियम तूं अॼु ॾींहं ताईं त कंहिं तुंहिंजो न बि न ॾिठो हो। अॼु तूं ॻोठ जे साम्हूं बीठी आहीं। मुंहिंजे पग जे वर में बेहयाई ऐं ज़िलत जा वासिंग वेढ़े रही आहीं। छो तूं केतिरियूं बि रड़ियूं कर, केतिरो बि ख़ौफ़ ऐं हिरास फैलाए, हाणे तुंहिंजे ज़ुल्म जी इंतहा थी चुकी आहे। अॼु आऊं हिन ॻोठ वारनि खे तुंहिंजे ज़ुल्म जी दास्तान ॿुधाईंदसि। ओ माठ कर मरियम, माठ कर। मूं त सदाईं माठ कई आहे। मूं त उन वक़्त बि माठ कई जॾहिं मुंहिंजो हक़ बख़्शायो वियो। मूं त उन वक़्त बि माठ कई जॾहिं मुंहिंजी क़ुरान सां शादी कराई वई। औरत त उन वक़्त बि माठ कई जॾहिं संदसि जमा न्याणियूं खसे जीअरियूं दफ़न कराई। बीरो बीरो मरियम बीरो। जेको इंसान इंसान खां नफ़रत करे थो, छा वो नफ़रत जे लाइक़ न आहे? न न बाबा तोखे ठीक थी चवे। बाबा अॼु भले हिकु रत मां मोहब्बत ऐं नफ़रत दिख जी धार थियनि। अवां जो हथ ऐं वॾाई अवां वटि रहे। असां मोहब्बत ऐं नेठा दुनिया आबाद कंदासीं। हलो हिन ॻोठ खे छॾे हलो, हिन सरदार खे छॾे हलो। अहिड़ी अंदजा कयूं जिते अमन ऐं ख़ुलूस जूं हीरियूं लॻंदियूं हुजनि, जिते कंहिं सरदार जे वॾाई जी सिज जी तपिश न पुॼे। हलो हलो न वञो, आऊं तव्हांजो सरदार आहियां। मूंखे अकेलो छॾे न वञो। मूंखे अहिड़ी सज़ा न ॾियो जो आऊं न जीअरनि मां हुजां न मोलनि मां। मूंखे अकेलो न छॾे वञो। मूंखे अकेलो न छॾे वञो। मूंखे अकेलो न छॾे वञो। आऊं इंसान आहियां। इंसान आहियां। आऊं इंसान आहियां। तूं मुंहिंजी धीउ आहीं, तूं मूंखे न छॾे वञ। ख़ुदा जे वास्ते तूं मूंखे न छॾे वञ। तूं मूंखे न छॾे वञ ज़ीनत, ज़ीनत। हवेलीअ में कंहिं तुंहिंजो साथ न ॾिनो। तूं चरी आऊं त कुंवार हुअसि, पर तो मुंहिंजी इज़त लुटी ऐं मुंहिंजूं ख़ुशियूं खाई छॾियूं। बस कर, बस कर, बस कर। सब तोखे छॾे वियो, पर मां तुंहिंजो पीछो न छॾींदसि, छो त आऊं तोखां पंहिंजो वेर ज़रूरु वठंदसि, इज़त जो वेर। मुंहिंजे वेर जो ज़हर तुंहिंजे जिस्म साओ करे छॾींदो।